प्रवास ले लौटिस राज्यपाल अनुसुईया उइके। आरक्षण संबंधित गतिविधि ऊपर राष्ट्रपति ले करिस चर्चा। शासन ल भेजे गए प्रस्ताव के जवाब आए म विचार करे के कहिस बात। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह टीएस सिंहदेव के भविष्य वाला बयान म कांग्रेस सरकार ऊपर जम के हल्ला बोलत दिहिस बड़का बयान। कहिस, कांग्रेस म दिखे लगिस विभाजन। सिंहदेव जइसे कई कांग्रेस नेता हे असंतुष्ट। आंध्रा एसोसिएशन ह रायपुर म बालाजी कल्याण मंदिर के प्रांगण म 5 करोड़ 36 लाख बार श्री विष्णु सहस्त्र नामावली पाठ कर रचिस इतिहास। 5 दिन तक लगातार 24 घंटा भगवान विष्णु सहस्त्र पारायण कर Golden Book of World Record म अपन नाम करिस दर्ज। प्रदेश म 2 बछर 9 महीना बाद शून्य म पहुंचे रहिस कोरोना मरीज के आंकड़ा, लेकिन ये राहत एक दिन भी नइ रह पाइस कायम। बुधवार के रायपुर म दू नवा मरीज के होइस पुष्टि। चीन, जापान जइसे देश म कोरोना के मामला के बढ़े ले अलर्ट हे सरकार, अब होही जीनोम सीक्वेंसिंग। बिलासपुर म गुरु घासीदास जयंती समारोह म शामिल होए आए पीएचई मंत्री अउ सतनामी समाज के गुरु रुद्र कुमार ल आरक्षण के मुद्दा म अपन ही समाज के युवक मन के विरोध के करना परिस सामना। युवक मन काला झंडा देखा के मचाइस हंगामा। गुरु रुद्र कहिस, बीजेपी के इशारा म प्रदर्शन। दुर्ग के धमधा थाना क्षेत्र म अज्ञात वाहन के टक्कर ले बाइक सवार युवक के होइस मौत। आरोपी चालक के तलाश म जुटिस पुलिस। विवेकानंद नगर, बोरसी रोड, दुर्ग निवासी धर्मेंद्र बघेल के रूप म होइस मृतक के पहचान। जगदलपुर ले दिल्ली तक जल्द ही विमान सेवा करे जाही शुरू। भाजपा के प्रतिनिधि मंडल ह उड्डयन मंत्री ले मुलाकात कर रखिस मांग। मंत्री ह मांग पूरा करे के दिहिस आश्वासन। राजनांदगांव सांसद अउ भाजपा बस्तर संभाग प्रभारी संतोष पांडेय ज्योतिरादित्य सिंधिया ले करिस मुलाकात। केबीसी के हॉट सीट म पहुंचिस सूरजपुर के स्वामी नारायण गुरुकुल के नवमी के छात्र तुषार बरेठ, जीतिस 3 लाख रुपया। अही गुरुकुल म अमिताभ बच्चन के फिल्म मोहब्बतें के होए रहिस शूटिंग। कोरबा मानिकपुर बस्ती म दू युवक मन मिलके एक युवक के प्राइवेट पार्ट म डालिस जलत लकड़ी। अपन ममा के साथ अलाव तापत अमित खलखो ऊपर दूनों आरोपी रंजीत अउ विक्की झगड़ा कर हमला करके होइन फरार।